अच्छा स्वास्थ्य खातिर बढ़िया नींद अनिवार्य बा। ई बात कवनो नया बात नइखे, बाकिर आधुनिक जीवन के गति मुश्किल से आराम आ सुते के समय देला। अच्छी डाइट और एक्सरसाइज स्वास्थ्य में बढ़ोतरी खाती उतने महत्वपूर्ण बा। पर्याप्त गुणवत्ता वाला नींद न मिलला से दिल के बीमारी, स्ट्रोक, मोटापा अवूरी डिमेंशिया तक के बहुत बीमारी अवूरी विकार के खतरा बढ़ जाला। नींद हमनी के शरीर के मरम्मत के काम करेले। अच्छी नींद खातिर 7 गो टिप्स। नींद रोजमर्रा के दिनचर्या निहन लाग सकता, लेकिन कबो हमनी के मदद के जरूरत होखेला। अवूरी इस 7 टिप्स आपके नींद के बेहतर तरीका से मदद कर सकता। 1 रोज व्यायाम करें। व्यायाम यहाँ तक कि रोज तेज पैदल चले से बस ना सिर्फ वजन कम करे में मदद मिलेला, बालुक नींद भी ठीक होखेला। ए प्राकृतिक नींद के हार्मोन मेलाटोनिन के प्रभाव के बढ़ावेला। 2 नींद खातिर बिस्तर आरक्षित करी। एक बेर बिस्तर पा आ गईला के बाद फोन कॉल, मैसेज, ईमेल के जवाब देवे, रील, टीवी चाहे यूट्यूब वीडियो देखे से परहेज करी। आराम करी आ सुते पर ध्यान दी। 3 कमरा के आरामदायक माहौल बनाई। अपना कमरा के यथासंभव आरामदायक माहौल बनावे के कोशिश करी। आदर्श रूप से ई शांत, अन्हार, ठंडा माहौल होखे के चाहिए। याद राखी कि सुते के दौरान कमरा में टेलीविजन अवूरी स्मार्टफोन न होखे के चाहिए, असली डिस्ट्रैक्शन हा। 4 आपन नींद के एक रिचुअल बनावल। ठीक ओसी जैसे जब हमनी के लइका रहनी जा अवूरी लोरी हमनी के नींद आवे में मदद करत रहे, उसी सुते के समय के दिनचर्या कईल जैसे कि बड़ लोग भी अईसन कर सकता रे। चाहे उ गरम दूध पियल होखे, किताब पढ़ल होखे, चाहे शांत संगीत सुनल होखे, इस सब गतिविधि आपके शरीर के संकेत देवेले कि अब सुते के समय आ गईल बा। संगी कोशिश करी कि रोज एक ही समय में सुते अवूरी जागल जाए। ऐसे आपके शरीर के नींद के स्वस्थ पैटर्न में आवे में मदद मिलेला। 5 सुते से पहले समझदारी से खाना खाई। भूख लागल होखे भा ओवरफुल होखल, दोनों आपके जागल राखे खातिर विचलित करे वाला हो सकता। सुते के 2 से 3 घंटा के भीतर भारी खाना खाए से बची। अगर सुते से ठीक पहले भूख लागल बात नाश्ता तक संतुष्ट करे खातिर एगो छोट हेल्दी स्नैक खाई। 6 शराब अवूरी कैफीन से बचे के चाहिए। शराब अवूरी चॉकलेट सुते से पहले स्नैक्स के हिस्सा ना होखे के चाहिए। चॉकलेट अवूरी शराब में मौजूद कैफीन उत्तेजक होखेला, जवना के चलते आपके तनिका नींद आवेला, लेकिन असल में इ रात के समय नींद में बाधा पहुँचावेला। 7 तनाव मुक्त होखे। तनाव एगो उत्तेजना है जवन नींद के खिलाफ काम करे वाला लड़ाई उड़ान के हार्मोन के सक्रिय करेला। कुछ आराम के तकनीक जैसे सांस लेवे के व्यायाम के इस्तेमाल करी, जवन की निमन नींद के बढ़ावा दे सकता, अवूरी दिन के चिंता के भी कम कर सकता। नींद में सुधार खातिर जीवन शैली में इस साधारण बदलाव के आजमाई। हालांकि यदि आपके खर्राटा, छाती चाहे गला में जलन, चाहे रात में बेचैनी जैसन लक्षण दिखाई देता तो आपके स्लीप एपनिया चाहे जीआरडी जैसन स्थिति हो सकता। इस सब नींद में बाधा पहुंचा सकता, अवूरी दिन में थकान महसूस कर सकता। ऐसना में सही निदान आ इलाज खातिर डॉक्टर से सलाह लेहल जरूरी बा।